नमस्कार दोस्तों, स्वागत है मेरे चैनल पे आप सभी का। तो मेरे जितने बड़े भाई बहन और माता पिता हैं, मैं उनको प्रणाम करना चाहती हूँ। और मैं आप लोगों को एक बहुत ही दर्द भरा गीत सुना रही हूँ, जो कि अलीगढ़ में एक मनोहर गांव है, वहाँ की सच्ची घटना है। वहाँ एक माँ अपने दामाद के साथ ही फरार हो जाती है और एक बेटी पर क्या गुजरती है, ये मैं आप लोगों को गाने के माध्यम सुना रही हूँ। प्लीज़ हमारे गाने को आप लोग फुलवा ज़रूर करना। अगर हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लेना, और गाना अच्छा लगे तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करना, लाइक करना और सब्सक्राइब करना। धन्यवाद। अलीगढ़ में मनोहर गांव के, अलीगढ़ में मनोहर गांव के फेमस कहानी भइल। अलीगढ़ में मनोहर गांव के फेमस कहानी भइल। अरे शिवानी के माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। अरे शिवानी के माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। अलीगढ़ में मनोहर गांव के फेमस कहानी भइल। अरे शिवानी के माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। अरे शिवानी के माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। 16 अप्रैल के शादी रहे, 16 अप्रैल के शादी रहे, कार्ड में नमवा छपा गइल। अरे 16 अप्रैल के शादी रहे, कार्ड में नमवा छपा गइल। अरे ऊ है माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। अरे ऊ है माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। घोर कलयुग अब आई गयल, घोर कलयुग अब आई गयल, माई बिटिया के खोता उजाड़ गइल। घोर कलयुग अब आई गयल, माई बिटिया के खोता उजाड़ गइल। अरे ऊ है शिवानी के माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। अरे ऊ है शिवानी के माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। बतिया करे ऊ सारी रतिया, बतिया करे ऊ सारी रतिया, ऊ है माई गद्दार भइल। बतिया करे ऊ सारी रतिया, ऊ है माई गद्दार भइल। अरे शिवानी के माई अपने राहुल प्रेमी के साथे फरार भइल। अरे शिवानी के माई अपने राहुल प्रेमी के साथे फरार भइल। पैसा कौड़ी शिवानी के गहना, पैसा कौड़ी शिवानी के गहना, सब कुछ लेके चल गइल। अरे ऊ है माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। अरे ऊ है माई अपने प्रेमी दमाद के साथे फरार भइल। किस्मत फूटल जिंदगी लूटल, किस्मत फूटल जिंदगी लूटल, का गलती भगवान भइल। किस्मत फूटल जिंदगी लूटल, का गलती भगवान भइल। अरे जान जान जे कहत रहल, ऊ हो अब अनजान भइल। अरे जान जान जे कहत रहल, ऊ हो अब अनजान भइल।